तोरे नाम, कइसे काम करत हे ना। मैं कथंव, जब पथरा असन ह जुड़ गे राम नाम के बल म, तो हमन तो कम से कम पथरा नो हन। लेकिन खैर, कभी-कभी कहि देथे आदमी, "वाह रे पथरा जी, तोला 5 पैसा दे नइ लागिस रे।" लइका हाथ लमा लमा के तोर कर 5 रुपया मांगिस, फेर तोला दया भी दया नइ। पथरा जी, वो सेना खतम होइस, वो सेना खतम होइस तो पारा भर के मन रो दिस हे, गांव भर के मन रो दिस हे, फेर ओकर छोटे नाती एक बार ना सुने नहीं, वाह रे पथरा जी, वइसे घलो कहिथे दुनिया। लखन सिया रामचंद्र की जय। ठीक है। तो सज्जनों, राम कथा कहिथे भगवान शंकर ह, माता पार्वती भर नइ सुने, सब जीव जंतु वहां सुनथे, एकर सेती सब प्रेम के साथ एक जगह रहिथे। बड़े प्यार से मिलना सबसे, दुनिया में इंसान, ना जाने किस वेश में बाबा मिल जाए भगवान। त ओ मन ह काले सांप बिच्छी, हीरू बिच्छू, भूत प्रेत, मरी मसान, चटिया मटिया, रिच्छिन मिछिन, ए मन ह काल हे। अउ काल ला जेन ह अपन छाती म ओढ़ा के रखे हे, परिवार बना के रखे हे, हार बना के, श्रृंगार बना के रखे हे, अपन संसार बना के रखे हे, तेन ह महाकाल हे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। कर्म जो चंडाल का, अकाल मौत वो मरे कर, कर्म जो चंडाल का, काल उसका क्या करे जो भक्त हो महाकाल का। ए महाकाल शब्द से माता पार्वती के नाम भी जुड़थे। काली, कंकाली, कराली, विकराली, बिरबिट काली, जयंती काली, मंगला काली, भद्र काली। ठीक, ए मन सियान, ए हरे महाकाली। अउ शब्द जोड़थंव, तो शंकर भगवान अगर जगत के गुरु हे, एला स्वयं माता पार्वती बोले हे, बर के छांव में बोले हे, कैलाश पर्वत में बोले हे, प्रभु तुही मन ह जगत के आत्मा हो, परमात्मा हो, जगत के गुरु हो। जगत माने तीन लोक 14 भुवन के गुरु हो। मैं तो बिलासपुर भर के गुरु नो हों, एक जिला गुरु नो हों। तुम त्रिभुवन गुरु वेद बखाना। अगर शंकर भगवान गुरु हे, तो गुरु काबर हे? तो जेकर में 38 गुण 64 कला विद्यमान हे सियान, गुरु के स्थान में तो उही बैठ सकथे। ठीक? अउ गुरु से बड़े दुनिया में मोर नजर में कोई पद नहीं है। आज महामहिम राष्ट्रपति पद में जेन विराजमान हे, ठीक है, तो उहू ल कोनो गुरु ह पढ़ाए हे। भले वो पढ़ावत पढ़ावत गुरु जी ह रिटायरमेंट हो गे, सेवानिवृत्त हो गे, पद मुक्त हो गे, लेकिन ओकर पढ़ाई लिखा ह भारत के राष्ट्रपति की कुर्सी में विराजमान हे द्रौपदी मुर्मू, कोनो प्रधानमंत्री की कुर्सी में विराजमान हे, कोनो मुख्यमंत्री की कुर्सी में विराजमान हे। तो गुरु के आय नहीं हे, गुरु के मार्गदर्शन हे। आज व्यास गद्दी में अगर बैठे हंव गिधौना के, तो गुरु के हे आशीर्वाद हे, गुरु के कृपा हे, गुरु के बताए सूत्र हे। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। गुरु ल कभी भी हल्का में आंके के नोहय। गुरु ह ब्रह्मा के समान सिरजनहार हे। ब्रह्मा के चार मुंह हे, लेकिन गुरु के एक ठन मुंह हे। तो वेद व्यास जी के बारे में कहे गए हे,